अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं पीर पंजाल वॉइस। मैं हूं सरफराज मलिक। इस वक्त मैं ब्लॉक लोरन में हूं और लोरन की आवाम जो है इस वक्त मायूस है। मायूसी जो है मंडी लोरन सड़क को लेकर है। अगर हम बात करें, यहाँ पे जो है बड़े बड़े दावे किए गए, वादे किए गए, लेकिन ग्राउंड पे ऐसा कुछ देखने को नहीं मिल रहा है। अगर हम बात करें 2014 में जो है यहाँ सैलाबी जो है सूरत हाल बनी थी। 2014 में जो है यहाँ पे जो मंडी लोरन सड़क के डंगे निकल गए थे, आरवाल निकल गई थी, ड्रेनेज सिस्टम जो है फेल हो गया था। लेकिन आज भी ग्राउंड पे 2014 के बाद आज भी जो है ग्राउंड पे वही देखने को मिल रहा है। हालिया हुकूमत बनी थी, यहाँ पे जो है एमएलए साहब ने जो है हमारे एमएलए साहब बने थे, उन्होंने कहा था कि हम जो है जल्द अज जल्द जो है इसको ब्लैक टॉप करेंगे। 1 साल से ज़ायद हो गया लेकिन इसकी ब्लैक टॉपिंग कहीं जो है रिकॉर्ड में नहीं दिखी। अगर कहीं ब्लैक टॉपिंग भी हुई, अगर हम चिखड़ी सड़क की बात करें जहाँ ब्लैक टॉपिंग हुई है वो भी उखड़ गई है। अगर हम बेला बाला बटलकोट पंचायत की बात करें जहाँ थोड़ी बहुत ही ब्लैक टॉपिंग पैच वर्क हुआ था वो भी जो है उखड़ गया है। अगर हम आज जो है ब्लैक टॉपिंग की बात करें तो आज जो है टेम्परेचर डाउन है, ब्लैक टॉपिंग नहीं हो सकती। फिर भी जो है यहाँ पे जो ड्राइवर हजरात हैं वो बहुत परेशान हैं। वो कह रहे हैं कि कम अज़ कम जो मंडी लोरन सड़क है अब ये चलने के काबिल नहीं है। अब जो है हमारे जो यहाँ पे पेशेंट हैं वो जो है मंडी लोरन सड़क पे चल नहीं पाते। हमारी गाड़ियों में अब वो जो है दम नहीं रहा कि इस सड़क पे चल पाए। ये जो है रोड जो है ट्रैक्टर रोड है, इस पे जो है हमें काफ़ी परेशानी है। इसी मुद्दे पे जो है इम्तियाज़ गेगी जी हमारे साथ हैं, जो एक्स वार्ड पंच भी हैं और ब्लॉक लोरन से सोशल एक्टिविस्ट भी हैं। इनसे बात करने की कोशिश करेंगे और जानने की कोशिश करेंगे आखिरकार क्या वजूहात है। अगर 30-30 करोड़ के प्रोजेक्ट जो है सैंक्शन हुए हैं, अगर जो है 5 ब्लॉक में 25 रोडें जो हैं सैंक्शन हुई है, एक ब्लॉक में जो है 5-5 रोडें सैंक्शन हुई हैं, तो आखिरकार दूसरी जानिब जो है ग्राउंड पे जो है मंडी लोरन 7 किलोमीटर जो डिस्टेंस है, अगर यहाँ से हम पीछे बेला बाला ले लें तो या बटलकोट या तांतरे गांव जहाँ पे अभी जो है ब्लैक टॉपिंग की अशद ज़रूरत थी, जो है यहाँ पे जो है ब्लैक टॉपिंग होनी चाहिए थी। इस मुद्दे पे बात करेंगे और जानने की कोशिश करेंगे यहाँ पे जो है क्या क्या परेशानी है, रोड को लेकर कितनी परेशानी। इम्तियाज़ गेगी जी आपका शुक्रिया अपना टाइम देने के लिए। आप किस नज़रिए से देखते हो कि 1 साल से ज़ायद हो गया है हुकूमत बने हुए, जहाँ बड़े बड़े दावे किए जाते हैं, 25-25 रोडों का मामला होता है, तो मंडी लोरन 7 किलोमीटर कोई बड़ी बात नहीं थी, यहाँ पे ब्लैक टॉपिंग हो सकती थी। अब तो मौसम भी नहीं है, टेम्परेचर भी माइनस है। किस नज़रिए से देखते हो आप? अस्सलाम वालेकुम सरफराज साहब, आपका बहुत बहुत शुक्रिया, क्योंकि हर वक्त आप जो है हमारे बीच में रहते हैं। लेकिन हमारी बदकिस्मती की वजह ये है कि हमारी जो ब्लैक टॉपिंग तो चलो आज हो ही नहीं सकती, हम भी समझते हैं उस बात को कि वो नहीं हो सकेगी। लेकिन मंडी से लोरन तक जो रोड है ना, इतनी बुरी हालात है इसमें, पेशेंट क्या जो ऐसे भी बंदा चलेगा ना वो चलने के काबिल नहीं है। हम बाइक लेके चलते हैं, बाइक नहीं इस पर चलता, गाड़ी चलनी तो मुश्किल है सर। तो रह गया हमारी जो मरकज़ी सरकार है, इसने बहुत दावे किए लोगों के साथ। इन्होंने कहा कि हम आपके काम करेंगे, लोगों ने वोट दिया सरकार को। हमारे एमएलए साहब हैं जो हमारे हवेली एमएलए हैं यहाँ पुंछ के, उन्होंने 42,000 लीड लेके वो जीते हुए हैं। लेकिन लोगों ने अगर उनको वोट दिया इसीलिए दिया है कि वो काम होने चाहिए लोगों के। वो बैठ के वहाँ झूठे दावे करते हैं, नहीं जी हमारे पास 5 ब्लॉक हैं, 25 रोडें, 25 ब्लॉक हैं, लेकिन कहने से कुछ नहीं होगा। मैं एमएलए साहब से ये कहना चाहता हूँ कि मंडी से लेकर लोरन तक जो रोड है, इस रोड की कंडीशन देखा जाए क्या है। इस रोड कम से कम अगर कुछ नहीं आप कर सकते, लेकिन इस रोड के ऊपर मिट्टी तो डलवा सकते हैं ना, इतना काम तो आप कर सकते हैं। इमाम का सबसे बड़ा जो इशू हमारा लोरन से लेके मंडी की रोड जो है ये ख़त्म हो चुकी है, इस पे चलना ही मुश्किल हो गया है। और ख़ास करके हम क्या कहेंगे लोरन के हमारे लीडरों से, हम पहले भी कह के थक चुके हैं, अब भी और क्या करेंगे, हमें इनसे कोई उम्मीद नहीं है ना ये किसी का काम कर सकेंगे। दावे ये बहुत करते हैं, हमारे जो पहले भी डीडीसी आए, हमारे बीडीसी आए, कोई भी आया, किसी का काम, गरीब का काम किसी ने नहीं किया है। दावे करते हैं, वो आज कह रहे हैं हमने ये काम किया, वो काम किया। मैं चैलेंज से कहता हूँ, खुदा की कसम, वो हमें कोई काम भी बता दें जो हमारा काम यहाँ किसी लीडर ने किया है, वो हमें बता के दें। झूठे दावे करने से यहाँ कुछ नहीं हमने काम किया। क्या काम किया? गरीब का किसी का क्या काम किया? एक ट्रांसफार्म किसी को दे के वो राजी नहीं है। लोगों ने उनको ट्रांसफार्म के लिए फ़ोन किया कि हमें ट्रांसफार्म चाहिए। ट्रांसफार्म एक मैं मेंबर हूँ सर, कुछ नहीं मैं कर सकता, मैं जाके ले आऊँगा दफ्तर से। उन्होंने बोला नहीं हमारे पास नहीं जी, हमने नहीं आपके ट्रांसफार्म जलाए। तो मैं ये कहना चाहता हूँ आपके चैनल की माध्यम से कम लोरन में अगर ये अमाम है, इसका काम होना चाहिए। इन लोगों को आपके ठग बचे करके आप अपना टाइम निकालते हैं, वोट लेके चले जाते हैं, उसके बाद आप यहाँ नहीं आते। हमारे हॉस्पिटल है लोरन में, इसकी क्या कंडीशन है? एक साहब हैं यहाँ,
اس میں پہلے بول رہے تھے ایکس رے مشین بھی آئی ہے جی, یہ آیا, سب کچھ ہم نے دیا. کیا دیا؟ یہاں گاڑی بھی ٹائم سے نہیں لوگوں کو ملتی ہے. رات کو جو لوگ آتے ہیں وہ ڈسٹرب ہوتے ہیں. یہاں گاڑی بھی لوگوں کو جو ہے نا وہ نہیں ملتی سر. میں کہنا چاہتا ہوں, اور ہمارے جو لیڈر ہیں یہ چھپ کے ہی دعوے کر رہے ہیں سر. اگر ہم مرکز کی بات کریں, یہاں جو ہے جامعہ مسجد کے ساتھ دیکھ لو, دوسری جامعہ مسجد ہے جو بس اسٹینڈ میں ہے, جو دوسری طرف ہے ہائر سیکنڈری کے ساتھ دیکھ لو. یہاں پہ جو ہے پولیس اسٹیشن کے سامنے دیکھو جو ہے ڈرینیج سسٹم نہیں ہے, پورا پانی جو ہے نالے کا وہ سڑک کے بیچ میں سے. آرمی کے ساتھ دیکھ لو, یہ مرکز ہے. اس کے علاوہ مختلف مقامات پہ دیکھو جو ہے تاندرے گام میں دیکھو اتنے بڑے بڑے کھڈے ہیں, تو وہاں سے جو گاڑیوں کا گزرنا جو ہے مشکل ہے, دشوار ہے. اب جو ہے یہاں پہ سرکار کہہ رہی ہے آج ٹمپریچر نہیں ہے. پہلے تو بہانہ کرتے رہے جی اب میرے پاس کوئی فنڈس نہیں ہے, یہ نہیں ہے. آج جو ہے ہمیں بھی معلوم ہے کہ سرد موسم ہے, یہاں پہ جو بہت پریشانی ہے, یہاں پہ بلیک ٹاپنگ نہیں ہو سکتی. کیا اس میں جو ہے سرکار کے پاس اتنا پیسہ بھی نہیں ہے کہ اس کو بھرپائی کر پائے, کھڈے بھر دیں, یعنی اگر نالیوں سے مٹی نکال کے اس روڈ میں ڈال دیں, کم سے کم یہاں کے لوگ, یہاں کے ڈرائیور حضرات کم سے کم وہ بھی جو ہے راحت کا سانس لے سکیں. سر میں یہی کہنا چاہتا ہوں کہ اس سرکار کے لیے یہ بہت ایسا, یہ ہماری جو ہے یہ جامع مسجد ہے, اس کے ساتھ میں ہم اس ٹائم کھڑے ہوئے ہیں. سر یہاں سے چل کے جو جائے گا وہ نماز پڑھنے کے قابل رہے گا؟ اتنے یہاں بینچوں کھڈے پڑے ہوئے ہیں, نالی پڑی ہوئی ہے, اتنا یہاں سب جو بھی پیچھے سے گند آ کے یہاں گٹھا ہوتا ہے. تو یہ سرکار کو شرم آنا چاہیے سرکار کو کہ اتنے کہنے کے باوجود بھی ہم نے پہلی بار بھی کئی بار یہ بولا ہے کہ کم سے کم کہیں نہیں آپ کر سکتے. یہاں جامع مسجد کے نزدیک تو یہاں تو مٹی تو ڈال دو نا آپ, یہاں لوگ چلنے کے قابل تو ہو جائیں. یہاں بالکل دیکھو نا آپ کیا کنڈیشن ہے. ہم ان کو کیا کہ ان کو شرم آنا چاہیے. یہ جب باتیں کرتے ہیں نا ہم یہ کریں گے وہ کریں گے, کرتے کچھ نہیں ہے, سکے دعوے کرتے ہیں. تو میں کہنا چاہتا ہوں ایم ایل اے صاحب کو, کم سے کم یہ جامع مسجد ہے ہماری, اس کے ساتھ یہاں مٹی تو ڈلوا دو نا, لوگوں کو چلنے کے لیے چلنے کے قابل ہو جائیں. نالی یہاں بنوا دو تھوڑی سی. کیا اتنی کمی آپ کے پاس پیسے ہیں؟ بہت ہیں جی آپ کے پاس پیسے, لیکن لگواؤ نا کہیں, ہمیں بھی پتہ لگے آپ کے پاس ہیں. 5 بلاک 25 کروڑوں کی بات کی گئی, جہاں کروڑوں میں 33 کروڑ 17 کروڑ 25 کروڑ کی بات کی گئی. کیا منڈی لورن 7 کلومیٹر یا 10 کلومیٹر سڑک کے لیے وائڈنگ, ڈھنگے اور جو ہے بلیک ٹاپنگ, اس کے لیے کوئی بات نہیں ہوئی؟ سر میں یہ کہنا چاہتا ہوں, یہ سکے دعوے کر رہے ہیں. منڈی لورن سے یہاں تک 8-10 کلومیٹر ہے, یہ اس کی دوری ہے. کوئی بڑی بات نہیں, اگر سرکار کرے گی کوئی بڑی بات نہیں. 10-12 لاکھ روپے کا یہ کام ہے, اس میں ہو جائے گا. لیکن وہ کرتے ہی نہیں ہیں, وہ دعوے کر رہے ہیں. دعوے سے تھوڑا کام ہوتا ہے. یہاں کافی ایسے مقامات ہیں جہاں پہ بلیک ٹاپنگ ہوئی تھی. اگر ہم پلیرا چکڑی کی بات کریں یا اگر ہم بٹل کوٹ بیلا والا کی بات کریں, یہاں پہ جو ہے بلیک ٹاپنگ ہوئی تھی. کیا آپ کو لگتا ہے وہ کام جو ہے ٹک پایا؟ بہت سی ویڈیو جو ہے سوشل میڈیا پہ چل رہی ہیں کہ آج جو ہے بلیک ٹاپنگ اکھڑ گئی ہے. کیا وہاں پہ جو ہے کمیشن بیس کام ہوا ہے؟ سر وہ ایسے ہی ہوا ہے کام. بلیک ٹاپنگ جہاں ہوئی ہے پہلے ہی, جب وہاں بلیک ٹاپنگ ہوتے ہی وہ جو کام وہ سب اکھڑ کے ختم ہو گیا. ایسے وہاں وہ بجری ڈالتے ہیں, وہ ہاتھ سے بھی لوگ اکھاڑ دیتے ہیں. وہ آپ کے سامنے جو ہوا ہے وہ ہم نے بھی دیکھا, آج وہ ختم ہو گیا ہے. لیکن ایسے کام کرنے سے نہ ہو وہ بہتر ہے. کام ہو اگر تو وہ چلو 10 سال 5 سال کچھ نہ کچھ ہونا چاہیے. تو میں یہ کہنا چاہتا ہوں کہ کچھ بھی نہیں یہاں لورن میں ہوا ہے, نہ ہوگا. شکریہ. ہماری بھی جو ہے انتظامیہ سے گزارش رہے گی, ڈی سی پن سے گزارش رہے گی کہ ڈی سی صاحب کم منڈی لورن جو سڑک ہے آج تو بلیک ٹاپنگ نہیں ہو سکتی, کم از کم اس پہ جو ہے مٹی ڈال کے جو گڈھے ہیں ان کو پر کیا جائے, ان کو بھر دیا جائے, تاکہ ہمارے جو آنے جانے والے پیشنٹ ہیں, جو ہمارے مسافر ہیں, وہ بھی راحت کی سانس لے سکیں. مزید اپڈیٹ کے لیے آپ دیکھتے رہیے پیر پنجال وائس. دیجیے اجازت, سرفراز ملک کو اللہ حافظ.